देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद फिर स्वागत है आप मन के। अउ अभी एक बड़का खबर आवत है कांकेर ले। कांकेर के गोंडवाना गणतंत्र पार्टी के कार्यकर्ता कांकेर विधायक शिशुपाल सोरी के पुतला दहन करिस। बीते दिन कांकेर के प्री मैट्रिक हॉस्टल म आधा रात के छेड़खानी करे के कोशिश ल लेके पुतला दहन करे गइस। गोंडवाना गणतंत्र पार्टी के लोगन मन जिला के सब्बो हॉस्टल म सुरक्षा के मांग ल लेके सौंपे हे ज्ञापन। अउ संगे संग हॉस्टल म घुसरे लोगन के गिरफ्तारी के मांग करिस। आप मन ल बता दन कि गोंडवाना गणतंत्र पार्टी के कार्यकर्ता मन कांकेर विधायक शिशुपाल सोरी के पुतला दहन करिस। पुतला दहन म गोंडवाना गणतंत्र पार्टी के सैकड़ों के संख्या म लोगन उपस्थित रहिस। आप मन ल बता दन कि बीते दिन कांकेर के प्री मैट्रिक हॉस्टल म आधा रात के छेड़खानी करे के कोशिश ल लेके पुतला दहन करे गइस। संगे संग हॉस्टल में घुसरे लोगन मन के गिरफ्तारी के मांग करे हे। अभी के बड़का खबर हे कांकेर के। कांकेर के गोंडवाना गणतंत्र पार्टी के कार्यकर्ता मन कांकेर विधायक शिशुपाल सोरी के पुतला दहन करिस। पुतला दहन करे के संगे संग जिला के सब्बो हॉस्टल म सुरक्षा के मांग ल लेके सौंपे हे ज्ञापन। कांकेर ले हमर डिजिटल रिपोर्टर जुड़त हे, ओकर से हमन ज्यादा जानकारी लेबो। दीपक पूरो जी, अभी जो पुतला दहन होवत हे, का मामला हे, का मामला ला लेके पुतला दहन करे जात हे? जी, मैं आप मन ला बता देंव, बीते पाछू दिन मा कांकेर के कन्या हॉस्टल मा तो आधी रात के कुछ युवक मन घुसे रहिन हे और हॉस्टल के खिड़की ला, तो एक खिड़की ला, पल्ला ला तोड़ डाले रहिन हे। तब और वही जो समस्या ला लेके गोंडवाना गणतंत्र पार्टी हा काली कांकेर के पुराना बस स्टेशन मा कांकेर विधायक शिशुपाल सोरी और सांसद के पुतला फूके हे और पुतला दहन करे हे और साथ ही हॉस्टल में घुसे लोगन जो खिड़की तोड़े रहिन हे, उनकर गिरफ्तारी के भी मांग करे हे और जिले के सभी हॉस्टल में सुरक्षा के भी मांग ला लेके ज्ञापन सौंपे हे रत्नेश। त गोंडवाना गणतंत्र पार्टी के लोगन मन म कतका गुस्सा हे मामला ल लेके, का कहना हे उनकर? जी, जिस हिसाब से हम गोंडवाना गणतंत्र पार्टी के जो जिला अध्यक्ष हे, ओकर से हमन बात करेन और जाने के कोशिश करेन कि आप मन काकर काकर पुतला फूके हव, का हे पूरा मामला। तो ओमन बताइन कि हमन कांकेर विधायक शिशुपाल सोरी और सांसद जी के हम पुतला फूके हन। हमर करा यही नाराजगी हे कि हमर ये जो आदिवासी बहुल्य क्षेत्र हे, ये यहाँ इस टाइप से जो मामला आथे, ये बहुत ही दुखदायिनी हे। और कोई असामाजिक तत्व मन हॉस्टल में घुसथे और खिड़की ला तोड़थे, ये बहुत ही गलत हे। एकर चलते हमन ज्ञापन सौंपे हन, पुतला दहन करे हन और गिरफ्तारी के मांग भी करत हन, ऐसे कहना रहिस हे। शासन प्रशासन के बात करी त उनकर का कहना हे ये मामला ला लेके, सुरक्षा का देखत जी, हुए? शासन प्रशासन के हम बात करन त शासन प्रशासन हा सारे हॉस्टल में सुरक्षा के पुख्ता इंतजाम करे के बात कहत हे और ये बात सही भी हे। हॉस्टल मन में एक ठन होम गार्ड भी लगे हुए हे, और लेकिन ऐसे अचानक भयानक, और वहाँ जो हॉस्टल में घुसे के मुख्य कारण है, जो असामाजिक तत्व मन घुसिन हे हॉस्टल में, जो पर्दा है, पर्दा चार जगह से पीछे तरफ से फूटे रहिस हे, वही जगह को, वही तरफ से असामाजिक तत्व मन घुसे रहिन हे और हॉस्टल की एक जो खिड़की है, ओला तोड़े रहिन हे। त ओला देखते हुए हॉस्टल के जो एक लड़की है, वो अपन वहाँ के हॉस्टल अधीक्षक ला बताइस, हॉस्टल अधीक्षिका ला बताइस, त फिर ओमन आके देखिन, तब तक वो असामाजिक तत्व ह फरार हो गे रहिस। ओकर बाद पुलिस ह जाके वहाँ छानबीन करिस, त वो ह खुलासा ये करिस कि हॉस्टल में जो ओमन असामाजिक तत्व मन का करे ला आए रहिन, ओकर खुलासा हो गे हे। और जो खिड़की है, ओही ला तोड़े गे रहिस हे। ओकर बाद ओकर गिरफ्तारी होए के बात कहात हे पुलिस ह। और विधायक के बात करें तो विधायक के का कहना है ये सब मामला ला लेके? जी, ये मामला में जब हम विधायक से बात करे के कोशिश करेन, त हमर द्वारा विधायक ला फोन करे गिस, त विधायक ह फोन रिसीव नहीं करिस, त विधायक के प्रतिक्रिया हमर तक अभी नहीं पहुंचे। धन्यवाद दीपक जी जानकारी बर। अभी बेरा है एक ठन छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के